माँ, किमे फायदा कोनी रागड़ खाण तै, जो किमे होणा था वो तो हो लिया, ठीक है। वो गाम नै तमाशा दिखांदी हो, दिखा दे बेशक। बेटा, जो किमे होगी वो तो मान लिया, इसके माँ बाप पै के बीत रही होगी, मुंह दिखाण जोगा ना रहा वो माँ बाप, जिसकी बेटी भाज ज्या। वो मेरे घरक्यां नै मेरे ब्याह के बारे में ना बेरा, इब्बे ना बताई मन्नै उनतै। तू के कहण लाग रही है? तू इतने दिन तक घर तै लापता है, तेरे घरक्यां नै जांच पड़ताल ना करी, कित है कित नहीं? झूठ बोल राखी थी इसनै घरक्यां तै तो, बोली मामा के जा रही हूँ। इसनै झूठ बोल राखी थी, तू ल्याया बेटा, वाह शाबाश। इसके घरक्यां नै ना बेरा है ना, तो इब भी किमे ना बिगड़्या, इसनै इसके घर नै भेज दे। तू माँ किसी बावली बात करै है, तू तो इस तरह कहै है जणू पड़ोस में बिल्ली ब्याह री थी, बिल्लूड़ा नै ठा ल्याया, उल्टा छोड़्या बेटा। ब्याह कर लिया मैं इस गेल्यां। तो ब्याह तो कर लिया बेटा, तन्नै बेरा है ब्याह कर लिया, अर इसनै बेरा है। इब्बे ना तो उरा गाम राम नै बेरा किसे नै, ना इनका गाम में बेरा। इब भी किमे ना बिगड़्या, इज्जत बच जाएगी, इनका घर नै छोड़ आ इसनै। माँ, तू किसी बात करण लाग रही है? जिब इन दोनों ने ब्याह कर लिया, तो घर नै क्यूकर उल्टी चल जाएगी या इब? अर किस मुंह तै जागी? जाणा पड़ेगा बेटी, आपां नै देख लिया भी हो गया ब्याह, मैं हिसाब तै करूंगी, न्यू थोड़ी। पर इब के हिसाब किताब रह गया? बेटी, मेरी बात सुण, सिर पै तो इसका बाप कोनी, मैं रांड लुगाई, अर फिर मैं थारे घर नै जाके तेरा रिश्ता मांगूंगी, धूमधाम तै तेरा ब्याह कर दूंगी। इब ताई मन्नै तो बेरा कोनी था, मैं पहला कर दूं मैं तो यो काम, कदे बताई ए कोनी इसनै, भोळा पत्थर नै। माँ, मेरी मानै ना, तू इसनै घर नै मतना भेजै, आड़े राख ले। ना बेटी, मैं चली जांगी गेल, के डर सै घरां जाण में? इज्जत का काम सै बेटी, समझ्या करो। पर मैं किस तरह भरोसा कर लूँ अक आप घर नै आ जाओगे मेरे, जब आप इब्बे नहीं अपणा रहे? बेटी, भरोसा तो कोनी, मानू हूँ मैं, फिर थारी भी इज्जत बचै अर म्हारी भी बचै, अर तेरा ब्याह भी हो जाएगा। अर बेटी, मन्नै झूठ बोल के के मिलेगा? मन्नै मेरे बेटे की खुशी देखणी है, सिर पै बाप कोनी। अगर इसी बात थी तो आपने पहले घरक्यां तै बात करनी चाहिए थी ना। बस न्यू ए बात ना करी माँ, कदे माँ नाट जा। ये बात करे जो इब करे कदे। ये भी तो माँ के धोरे आ रहा है ना, किते चला गया। कोई ना माँ, फिर गलती होगी, मन्नै ना बेरा था तू राजी हो जाएगी। तो इब मैं अपने घर जाऊँ वापस? हाँ ठीक सै बेटी, थोड़ा टेम दे मन्नै अर चली जा, एक हफ्ता का टेम दे दे। अर भाई, देखां के, छोड़ के आ। छोड़ के आऊँ मैं। हाँ, इन्हें पहले छोड़ के आ। माँ, जब घर नै आ ए गई थी, तो भेजने की जरूरत थी? जरूरत थी, गाजे बाजे तै ल्यावांगे। माँ, ब्याह तो ब्याह होवै है, चाहे लव मैरिज हो, चाहे अरेंज मैरिज हो। हाँ, थारी नजरां में होंगे वे ब्याह, म्हारी नजरां में कोनी बेबे। ब्याह तो ब्याह ए होवै, मैं तो ब्याह करके ल्याऊंगी। ठीक सै माँ, ज्यूकर तन्नै सही लागै। सही लागै। मैं एक बात कहूँ था स्याणी। हाँ जी, बोलो। किसी का फोन आया था मेरे धोरै। अच्छा। तो वो बोले, भाई, प्रिया के रिश्ते खातर कहें थे। प्रिया के रिश्ते खातर कहें थे? हाँ। हाँ जी, आप इन तो मतलब पढ़ानी है छोरी। अरे पढ़ानी तो है, पढ़ती तो रहेगी, साल भर तो देखभाल में लग जाएगा, इतनी इसकी पूरी हो जाएगी क्लास। देख लो, थारी समझ में आवे तो। देख, छोरी सुवासण हो रही है, मन्नै दो तीन आदमियां का जिक्र भी रखा है। अच्छा, अच्छा। सुन गई? हाँ, तो आप इन तो करना ही करना, और वो देखण आओगे आज। न्यू है, साल सारा तो चाहिए आप ही नै फिर भी। वो तो चाहिए, लेकिन आज देखण आओगे। आज ही आओगे? हाँ। अच्छा। ठीक सै ना? तो फिर किमे नाश्ता नुश्ता लियाओ। चाह पानी की तैयारी कर ली, के बेरा अगला समझ में आओ नहीं, काम ना आओ। चाह तो मैं बना दूंगी, कोई बात कोनी। ठीक सै फिर, और क्या? कर दो फोन उन धोरै, जिस मैं के फोन कर दूं, अगले आओगे, घर बता दी थी, मैं आड़ै आके बूझ ली चौक में। फिर ठीक सै तो फिर। बस नाम बता दिया था। सही है फिर, कोई बात कोनी, चाह मैं बना दूंगी, आप आ जाएंगे तो ठीक सै। ठीक सै, ठीक सै जी। और बात तो सारी छोड़ो, बेटा आप के काम करो हो? मैं शिक्षा बोर्ड में हूँ। अच्छा, अच्छा। कौन सी पोस्ट पे बेटा? क्लर्क हूँ। न्यू भी पूछ लो, पक्के सैं कि डेली बेसिस पे है? ना, ना, पक्के हैं जी। पक्के हो? हाँ, क्योंकि डेली बेसिस आले भी लाग रहे सैं कदे। ना जी, पक्की नौकरी। हाँ, छोरी देंगे तो सारी चीज तो पूछेंगे जी। हाँ जी, पूरा पेटा भरवा अपना। क्यों, किल्ले क्याले सैं बेटा? हाँ, 5-6 किल्ले। तो खेती खेती खुद करो के? ना, मालवा बांटण देवांगे। अच्छा, ठीक सै बेटा। कै भाण भाई सो? एक ही भाण है, एक भाई। अच्छा, बाबू कोनी है? हाँ, बाबू है। चलो, ये तो परमात्मा का। बेटी है? हाँ जी, पढ़ा है। ठीक सै। तो प्रिया नै एक बार। हाँ, छोरी नै बुला ल्यो। हाँ, दिखाओ जी। प्रिया, ए ए प्रिया, आइए बेटा एक बार। और रास्ता तो सही मिल गया था ना जी, सीधे आ गए थे ना? ठीक सै। क्या बेटी है जी मेरी? हाँ, ठीक सै बेटी। सोहणी। देख लो जी, आप भी देख लो। ना। बात करना चाहो तो कर लो। ठीक सै। ना, ना। जोड़ी की है लाम्बी लाम्बी। ना, न्यू आजकल भाई सब करै हैं। हाँ, म्हारा कोई एतराज कोनी बेटा, अगर 5 मिनट बात करना चाहो तो बेशक कर लो चाहे। ना, माँ नै कर ले, किमे पूछना हो पूछ ले, कोई बात नहीं। पूछ ले चौधरण किमे भी। ठीक सै, कितनी पढ़ रही बेटा? बीए कर रही हूँ। अच्छा। कुलदीप, कर ले बेटा एक बार बात, पेटा भर जा मेरा भी, बालकां की पसंद सै आजकल देख। हाँ जी, हम तो पहले ही कहण लाग रहे हैं, बेटा देख लो, एक बार कर लो बात। हाँ, शर्माणा क्यों था? ठीक सै ना? जा बेटा, तू भी चली जा गेली। जा बेटा। हाँ, चलो। न्यू सै जी, बालकां आपस में बातचीत हो जाए ना, हाँ। तो एक माँ बाप पै फेर बुराई ना रहे। बस। न्यू कह दे, यो करया तन्नै, न्यू कोनी देख्या। ठीक बात। देखो जी, सिर पर बाप कोनी। और? बस, और के, जो चाहवां थे वो हो गया। मन्नै तो भाई यकीन ए कोनी हो था कि माँ इतना बड़ा काम देख न्यू चुटकियां में कर देगी। वो धोतू लिया सब्जी बेचने वाला, सारा गाम नै सुणा दे, बाहर बैठे हैं। ठीक है तेरा भाई, बाहर बैठे हैं, थोड़ी भी बात कानां तक पहुंच गई ना तो न्यू कह देंगे, इसी बात कौन बतलाया करे। हाँ, या बात भी है, पर चलो कुछ ना, जो होया अच्छा होया। हाँ, माँ नै सही दिमाग लगाया, दोनों घरां की इज्जत भी बच गई, सुथरा आणा जाणा रहेगा अर ब्याह भी हो गया। वो भी धूमधाम तै ब्याह होगा एक तो। के बात? इसका तो भरोसा ए कोनी था कि माँ न्यू कर भी देगी, विश्वास कोनी था इसका। ना, कोनी हो था। उस दिन गई ना जिब घर तै, जिब भी पलट पलट कै देखै थी। तो छोटी बात थोड़ी है यार। और फिर इब्बे तो मेरे घर के ब्याह की सोच भी कोनी रहे थे, इननै हाँ क्यूकर कर दी, मेरे तो न्यू ए समझ में ना आ रही। मेरा भाई नौकरी जो लाग रहे हैं। हाँ, या बात तो ठीक है। बाकी आप इतने उदास क्यों हो रहे हो? उदास क्यों हो रहे हो? मैं तो आराम तै बात करूँगा, हम को बात पहुंच जाएगी। अच्छा। हाँ, जबान तो डटे कोनी। ठीक है, पर मेरे तो एक बात समझ में ना आती, जिंदगी भर या बात किस तरह छुप के रह सकै है? कदे किसे दिन गलती तै भी बेरा लाग गया तो? पाछै बेरा लाग ही जागा, ब्याह हो जाण दे एक बार। थारे घर के अपनी मर्जी तै ब्याह करण लाग रहे हैं, उसके बाद बेरा पाट ए जागा, जबरदस्ती थोड़ी कर रहे हैं हम। हाँ, बस। घणी बात भी ठीक कोनी चाली, मैं काम हाले। भोळा देख कितना है छोरा, नाटै क्यां खातर थारै देखण तै? तो सारी बात हो रही, सारा बेरा, फिर क्यों खामखा उड़ै माँ? माँ, सही करया भाई नै, उड़ै किमे ना बोल्या तो शक हो जा रे। फिर भी बात तो करनी थी। तो कर तो ली, पहले बैठ दे कह दूं, हाँ, चलो जी, बात करूंगा। माँ पागल हो ली। एक हाथ बना ठहरा, शर्मांदा बालक। अच्छा। हाँ, समझा कर किमे। अरे, हमने कदे बात करी ए कोनी थी। तो मैं तो नाटूं था फिर। माँ। इब करें बेटा। जे एक बार में कहंदी भाई हाँ कर दे ना, तो उसके माँ बाबू समझ जा, इसा हो तो छोरा पावैगा। जे भिड़दी भिड़दी न्यू कह दी, हाँ भाई, ठीक सै। माँ की शर्म कोनी, माँ पागल। हाँ। ठीक, स्याणा बेटा है। समझा कर, माँ तो समझा। देख। लेकिन माँ, एक बात तो है, मान गए तन्नै भी, खूब दिमाग लगाया। कहूँ थी मैं, मान जाएंगे, मानना क्यों कोनी, मेरे छोरे में किमे कमी सै? या तो सही। हाँ? प्रिया का फोन सै। न्यू कह है, पूछ दी होगी, पहुंच गए ठीक ठाक। पहुंच गए। कह दे बेटा, न्यू कह पहुंच गए। और माँ की ये गलती है, म्हारे घर टाइम में तो कौन बात करा करता। ना ही आया करदे। दे, जे तो कोई बूढ़ा आंदा सिर पुचकार के, हाँ भाई, बालक पसंद है, ले बस। ना ही देख के जाया करदे, देख के हम छोरी। तो माँ, वो टाइम गया, इब नया टाइम आ रहा है। इब आपस में छोरा छोरी बतलाया करें, पसंद हो कि ना हो, जिंदगी उननै काटनी है। एक बात हूँ बेबे, ये तो चोचले हैं खाली, ना तो पहले इतने बढ़िया घर बसाया करदे, कान भी कोनी मारया करदे, शर्म लिहाज रहती बाप दादे की सबकी। इब खूब बात भी कर ले हैं, माँ बाप भी देख जाए, पहले मिल भी ले हैं, बात भी कर ले, फिर भी आंदे साला कुत्ता बाजे। वो तो बाजणा, वो तो बाजेगा बेटा। गई, इतनी बात करी वो। बाज जाए बेटा, वो तो बाजेगा तो कर्म में लिखा के ल्याओ, जो बना है। तो वा एक नहीं समझाण ला रहा, पहला बुढ़ले पसंद करते, बस ब्याह हो गया, तो शर्म ल्या दी, दबा दी। इब बाप की मानती कोनी छोरी। ठीक सही पापा ना। माँ, एक काम बढ़िया होगा। पहले मैं सारा काम एकली करया करती, तो भाभी आ जाएगी, दोनों रल मिल के कर लेंगे। किम्मे कोनी करण देगी तन्नै तो, इसी चंट सै तो। और माँ, मैं तो काम कुम तो सारा आवे है। हाँ, आपनै बेरा हाँ आवे कि ना आवे। देख क्यों सुथरी मेरे लिए माँ। कह है सारी हाण मैं सारा काम करूँ घर, नहीं मन ने। एक बात तो कहनी पड़ेगी भाई, बहू तो सुथरी ले है चटक। पसंद एक नंबर की है। लंबी। कर्म हो ही बड़ा बड़ा। लंबी जोड़ी भगवान बना के भेजे बेटा। न्याल करेगी। हाँ, न्याल करेगी, करेगी क्यों ना। मान गी, कितनी स्याणी थी, जो बात कही मैंने मान गई ना, और भगवान ने मेरी पूरी भी कर दी, उसके माँ बाप भी मान गए। हाँ, ये तो सही बात है। मेरे तो या टेंशन थी, उसके माँ बाप मानेंगे कि ना मानेंगे। तो बेबे, सरकारी नौकरी थी, अगले मानने किस तरह कोनी? कड़े सरकारी नौकरी आजकल। पावै कोनी टोह्या तै भी। प्राइवेट आले कोनी मिलते। हाँ भाई, या बात जमा सही कहन लाग रहे हो। माँ, सरकारी नौकरी की सुणे पाछे किमे ना बूझी। आवा सरक जा बड़े बड़े की बावली, पावै कित सरकारी नौकरी आला। छोड़ो ही, तम एक बात का ध्यान रखियो, ज्यादा हल्ला करने की जरूरत कोनी, ठीक है? ब्याह का नजदीक सी, सब ने बता देंगे। और चुपचाप, क्यों सारी ढाल के आदमी है, सबने बेरा। और ठीक है। माँ, टोक लागदे बार ना लागे। हाँ। और ठीक सै ना? ठीक सै बेटा। ठीक है। चल माँ, मैं चाय बना ल्याऊँ। ये ब्याह पाछे तसल्ली हुई मेरा, एक तो ये डाउट था, माँ, होगा कि नहीं होगा। ठीक है, पर मेरा हमेशा नू रह जा, कदे उस बात का गलती तै भी बेरा लग गया ना घरक्यां ने, तो मेरा हमेशा का आणा जाणा छूट जागा। आपने ना बेरा, मेरा बाबू बहुत खतरनाक है, और उसाए भाई। ये के बेरा पाटा था, इतना बेरा पाटा था। फिर भी मेरे मुंह तै लिकड़ जा गलती तै। अरे तू खुद जाके नहीं बाग लगाओगी तो बस की बात थोड़ी है। बाकी चलो कोई ना, सब काम सही हो गए। कि माँ बाप पहले कर ले रहे, जो तसल्ली करनी हो ब्याह तै पहले, ब्याह पाछे कोई ना पूछा करे किमे। हाँ, या बात भी ठीक कहो। अच्छा, एक बात बताओ माँ, डांगरां का काम तो नहीं करवाओगी ना मेरे पे? आपने बेरा, करना कोनी आंदा मने, घर घर का तो कर ल्यूँ मैं। डांगरां का तो माँ आप कर ले, घर घर का कर ले, वो ही भतेरा। किमे मनीषा करवा दी तेरे गेल्या। घर का काम तो मैं आप कर लूँगी, घर के काम की कोई टेंशन कोना। और एक बात और पूछूँ थी, अगर माँ को कोई दिक्कत ना है तो आगे पढ़ाई शुरू कर दूँ? बीए तो कंप्लीट हो ही गई तो। हाँ, तैं जब तक नाश नहीं कर ली तो मानना थोड़ी थी। पढ़ाई करने में कौन सा नाश होया? मनीषा भी तो पढ़ रही है। अरे मनीषा ही तो होगी बस, आखिरी साल, फिर ब्याह देंगे। फिर भी आजकल ब्याह बाद सब पढ़ावां यार, माँ भी मान जाएगी, मन्ने ना लगता पढ़ावां हैं, बाहर भीतर जाओगी, सत्तर बात में, कौन सै, किसकी बहू सै, किसकी छोरी सै, सत्तर खोदे खोद देंगे। तो के गांव में किसी ने बेरा कोनी आपका ब्याह हो लिया? बेरा सै, इतना ही बेरा है, रोज चक्करे काटे तो बेरा बैठ जाएगा, कड़े तक के है। ठीक है। कमाल करो। के तो न्यू कहो, ब्याह बाद कोई ना करता इंक्वायरी, ब्याह तै पहले हो जांच पड़ताल जो। चुपचाप तो रह सका आराम तै, तो भांडा ही कूदते तो फिर कोई ना कोई तो किमे किमे होगी। मैं तो सिर्फ पढ़ाई की पूछूँ थी, और मैंने नू तो कही कोनी कि मैं रोज दूध बेच के आऊंगी घर। बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, आराम तै गुजारा होने लाग रहा है, कोई बिसर कोनी, मैं तो पढ़ के लेफ्टिनेंट लाग गई। ठीक सै, टाल कर दूंगी बस। बढ़िया है, टाल कर देगी। तो मैं जिद्दी थोड़ी कर रही हूँ, आराम तै बूझी है मैंने सिर्फ। ठीक सै, तो बता दिया, आराम तै ड्यूटी पे जाऊंगा। मैंने रोटी राटी बना दिए, पैक कर दिए, एक दो खा जाना। ठीक सै। कितने बजे जाओगे? टाइम हो गया, आधा घंटा में जाना। ठीक है, बना। सब्जी तो बना रखी है माँ, रोटी रोटी बनानी। हाँ, इबे बनाई थी माँ ने, बना दूँ, जब बनाने देगी तो ना। माँ नाट रही है इबे काम का हाथ लगाने ते। और दो चार साल पाछे लाओगे? फिर भी मना कर रही हो तो मैं धक्का तो क्यों करूँ? हाँ, सही बात है, नींद आराम से अपनी भी। माँ, मैं न्यू कहूँ, मैं भी कॉलेज जाना शुरू कर दिया, कई दिन की छुट्टी लाग ली। कॉलेज में तो फोन आने लग गए मैडमां के। चल जाया करिए बेटी। माँ, वो थारे बेटे ने टिफिन बनाने की कही है, सब्जी तो हमने बना दी, तो कितनी रोटी पैक करनी थी, कितना के, मन्ने तो बेरा भी बस ये है बेटी, दो चार रोटी खाया करे, किमे एक आधा कोई और खा ले, चार रोटी डाल्या करूँ। ठीक है, मैं चार रोटी पैक कर एक बार जब मेरे ते बात कर ले 2 मिनट, सांस ले ले। सवेर की लाग रही, सारा काम करया करती उड़ै घर ने, सारा घर का। ना माँ, पर काम तो मन्ने करना आवे है, क्यों माँ, मामा के जाया करती तो मैं ही करया करती। हाँ। और सवेर ते ऐसा करके दिया माँ, झाड़ू पोछा करे हैं और बस रोटी बनाई है। ना बेटी। माँ, मैं तो ब्याह तै पहले ही कहूँ थी कि भाभी आ जाएगी ना, मेरी तो ऐश हो जाएगी, किमे काम करने की जरूरत ना है। हाँ, काम करने की तो जरूरत कोना, लेकिन पढ़ाई पे ध्यान दे ले पूरा। हाँ, मैं वही बात करूँ थी माँ ते, मैं कॉलेज जाना शुरू कर दूँ, कई दिन हो गए कॉलेज में जाए। पढ़ाई का साथ साथ काम भी हो बेटी। देख जिस तरह भाभी ने आके सारा घर संभाल लिया आपे, पूछण की भी जरूरत कोनी। तो माँ, ब्याह पाछे मैं भी संभाल लूंगा अगला घर। मनीषा, ठीक है तू या बात, और वो भी देखना, ब्याह तो तेरे भाई का है, जब वो ही ड्यूटी जाना शुरू कर दिया तो तू तो जा कम से कम कॉलेज। हाँ, सही कहो, पर के करूँ, मैं तो घर ते बाहर जाने का जी ना करे। मेरा जी न्यू करे सारा दिन तेरे धोरे बैठी रहूँ, हाँ, हंसी मजाक करती रहूँ। माँ, फिर एक काम करो, मेरे ते भी दे दो परमिशन, मैं भी चली जाऊँ इसकी गेला कॉलेज में। क्यों नहीं बेटी, आगे जी करे तो पढ़ ले। और माँ सही, हम दोनों चल जाया करांगे, और है ना? हाँ, हाँ, यही बात तो मैं कहूँ हूँ। और भाई भी कोनी नाटेगा, मन्ने बेरा है। अपना के काम सै, खेती क्यार का तो सै कोनी, बटाई नहीं दे दे। हाँ, 1 घंटा सवेरे लागे काम में, 1 घंटा शाम ने, सारा दिन सुती रहूँ मैं तो। या तो है और माँ। बाकी ठीक है, सारे काम सही हो गए माँ। और आपने इसा दिमाग लगाया ना तो भाई बात माँ, सारी उम्र का आणा जाणा छूट जाता मेरा मेरे घर ने। और सब राजी हैं। देखा, मैं कहूँ थी ना, सारे काम बेटी, विश्वास रख मेरे पे, सारे काम बढ़िया हो जाएंगे। इज्जत का काम हो गया। माँ, मन्ने नू ना बेरा था कि इन्ने घर ने ना बता राखी। और फिर पहले नू कहा करते, कोई बात कोनी भाभी, बात गई वा तो, है ना माँ? ये तो चलो सही है, जो किमे बात सोची थी, सारी मन की पूरी होगी। पसंद आ गया था ना तेरे मंगलसूत्र? हाँ माँ, पसंद क्यों ना हो था? कुलदीप आप डिजाइन पसंद करके ले आया था, हैं? अर या मन्ने कई दिन की बनवा के धर राखी थी, ठीक सुथरी लागे। और थारे घरक्यां ने भी सुथरे घाल दिए कानां के। बढ़िया बेटी, पहर ओढ़, और बनवा दूंगी। ठीक है, तो टूमां की कमी कोनी। दे, वो भाई गुस्सा हो। हाँ, जा, गुस्सैल सै बड़ा सा बेटी, ध्यान रखिए। ठीक सै। माँ, आजकल नू सुणन में आया करे कि हाँ, जो छोरे खुद पसंद करके ल्यावें ना छोरी ने, वा इसी होया करे, उसी होया करे। पर या तो बहुत ही घणी बढ़िया है। आगे जबान लड़ान दी कोनी, सारा काम भाज भाज आपे कर लेगी। मन्ने तो नू भी ना कहती कि पाणी का गिलास ठा के दे दे मन्ने। ऐ है, खाट पे मन्ने तो रोटी देगी, खाट पे तो बर्तन ठा लेगी मेरे। ए, मेरे तो सीधी लिछमी आगी बावली, मेरे तो इसे भाग कित थे। मैं तो नू देख्या करदी, बाप कोनी सिर पर, किसा ब्याह जागा। भगवान ने मेरी तो खूब सुणी। हे भगवान मालिक, मेरी सुणी सी सबकी सुणिए। अर मेरी बेटी का और देख देखी तन किते। माँ, इबे ना कराऊं मैं, ठीक है? डट जा। मेरे ब्याह की बात करी जाएगी। हर महीना गौशाला में चाल्या करदे, अर कई दिन हो गए, भूल भाल गई के? गुड़ भी गेर के आंदे, तूड़ा भी गेर के आंदे। अरे भूल्या तो कोनी हूँ मैं। फिर? चल लांगे, फुर्सत सी नहीं लागण लाग रही। के करूँ, सारे तो धान बुआए सैं, बाड़ी बुआई सै, कित टाइम लागे हमने बता। टाइम तो कोन लागे। हाँ बेटा। अरे बेटा। अरे। हाँ, अरे यार तुम। अरे वो ट्रैक्टर वाला तै कह रखी थी, वो बंस पड़ी खेत में भाई, वो घेर में गिरवा दे लेके। गिरवा दी बाबू, कड़ा सो है तू। गिरवा दी? तड़के लाए थे बर्तन। और कौन था बहुत आज जा लिया था यो बखत तो खेत में। चलो ठीक है, ये जिम्मेवारी नहीं निभावा तो कौन निभावा? हाँ, सही बात है। मैं उड़े खेत में था ना, तो प्रिया का फोन आया था। अच्छा। और नू कहती, भाई, कती दाऊं राजी हूँ। अच्छा। हाँ। चलो, नू कहती, कती सही मौज हो रही है, बढ़िया सासू है। और ननद भी कती बिला बाण की ढाल रहा है। ठीक सै फिर तो, आप ही ना के चाहिए, छोरी सुखी तो हम सुखी। बस, सही बात। और के चाहिए? आदमी बढ़िया है, बढ़िया लगे थे मेरे पहला। क्यों? न्यू है बाबू। बेचारा शर्माओ था, बोलता भी। वो तो दिखे ही थे, हाँ। पर वा ही बात है, जिसकी छोरी सुख में हो जाया करे ना, उसका जीवन सुखी हो जाया करे। ठीक है बेटा। और भाई ने तो यही टेंशन होया करे। हाँ, ठीक है। तुम्हारे के टेंशन है भाई, तेरा ब्याह और कर दिया, हमने भी आना जो है ना, पोता पोती किमे हो जा, खिलाण दे, बुढ़ापा म्हारे ढंग ते कट जा। बाबू, वा ही बात सै, कोई दिन सै सुख के, काट लेण दे, ना तेरे की ढाल सारी जिंदगी दुखी रहना पड़ेगा। देख्या, ओ, आ भाई, मन्ने के फांसी चढ़ा दिया। हाँ भाई। माँ, तन्ने तो कोई ना चढ़ाया, पर के बेरा आज के टाइम पर मेरे किसी आओगी, वांदे तमने फांसी पे चढ़ा देगी फिर। अरे, इसी बात कोनी, बढ़िया संस्कार हमारे ले आवांगे, समझा? देखी, प्रिया तो भाई पराया धन था, वो तो चली गई, ये तो भाई घर में कौन रह गया? मैं, तू और तेरी माँ, बता। हमने भी चाहिए भाई, पाणी का गिलास पकड़ाण आली, नू रुक्का मारा, ले ये बढ़िया पाणी। कोई बात ना, न्यू मार दिया कर, ले दे बेटा पाणी, मैं भर ल्याऊं पाणी तो। ये सब एक बात बताऊं, सुन मेरी बात, तेरी माँ के गोडे काम नहीं करते हैं, मेरी भी तबीयत खराब रहे भाई, अंधेरा है, हम तेरा कर करा के नक्की होना चाहवा बस। वो तो बाबू तुमने करना है, देख लो। चलो ठीक है बेटा। कर लो जिक्र आप रिश्ते की। अरे तू के जाना है, मैंने कर कौन रखा है? अच्छा। लेकिन कोई बाबू दो कदम तेज चल रहे हैं, कदे ना सोचते हो आप। अरे कोई बालक ढंग का मिलेगा ना मेरे बेटे के बराबर का, जब भी ब्याह करूंगा मैं। ठीक। वो तो बालक घणे देख लिए मैंने, उन समझ में आवे। ये तो प्रिया भी जवान होण दे बेटा, बिना लुकमा लुकमा बात कर रखी थी, देख ले पट देसी ब्याह हो गया। ठीक सै ना माँ, दाऊ बात कर रखी थी, मौज मारे है बेबे, ठीक, किसी चीज का भी दुख कोई ना, न्यू कहे वा चीज एक बार मुंह में तै काढ दी ना, वा ही चीज आ जाया करे ने। तो एक दिन करे ना बेटा, तू जा तो प्रिया का, देख बाप तो जाया नहीं करे, बस भाई बैठा है। सही बात है। समझा ना? और भाई देख लेंगे बाबू, जिस दिन बटेऊ की छुट्टी होगी ना, उस दिन जा आऊंगा फोन पे बात करके ने। भाई, फोन की अलग बात है, वो तू जाएगा ना तो जी राजी हो जाएगा उसका बेचारा। और जी राजी क्यों, पेटा भी भर जाएगा। हाँ। फोन पे किमे बात हो सै। किसे आदमी से, किसे व्यवहार से, किसे से राम राम आपे बता दिया करे। वा ही बात सै बाबू, जिस दिन बटेऊ की छुट्टी होगी ना, उस दिन जाऊंगा। क्यों, सारे घर ना पाऊंगे तो अलग बात सै। ठीक सै भाई। सारे ने मिलाऊंगा। रोटी खा लूं, नींबू पानी पियोगा? नींबू पानी तो के माँ, थोड़ी सी चाय बना ले, आज तो मेरे जुकाम सा हो रहा है। देखिए, भड़क लग रही छोरे को चाय की, कसूता लाड़ा नहीं हो रहा है यो। ठीक है, इसके साथ एक कप ये भगवान, बाबू बेटे चाय पर डूब गए जम्मा ए। ठीक है ना? माँ का जोर आवे है, तू बैठी रह, मैं ले आऊं थारे दोनों खातर बना के। बना ले जा। और दूध में पत्ती गेर लिए भाई रे, जरा पानी गेरे। मैं पानी गेरू सूं, यो ले आवा निकलूं गेर के ना, पी लिए। बढ़िया बनाई ले, मेरा बेटा देख। फिर भी मेरे बिना कोन सरेगा, या भी सोच लिए। आ जाण दे लाल लत्ता आली इसकै, फिर प्या देगा तन्नै नरिये चा। हेलो। हेलो। प्रिया। हाँ। मन्नै है ना थोड़े पैसे की जरूरत थी, मन्नै है ना लव मैरिज करनी, मन्नै भाज के जाणा है। पैसा की जरूरत थी? हाँ। तो बेबे, लव मैरिज करेगी तो गैल छोरा भी जागा। बेबे, तेरी लव मैरिज हुई थी ना, तो तेरा आदमी सही ठीक ठाक कमा ले है, तो थोड़ी सी हेल्प कर दे मेरी अभी अभी के लिए। बेबे देख, कोनी बात बन पावै, और 1000-2000 की बात हो तो अलग बात है। भाज के जा है तो रुपये घणे ही चाहिए, नू मान ले, मैं कित तै ल्याऊंगी? नू मत कहवै यार, मदद कर दे मेरी थोड़ी सी। ना बेबे, या बात ना बणे पैसा आली, और किमे काम है तो बता दे। तन्नै मदद ना करनी के? देख, होंदे तो मैं नाटती ए कोन्या यार, फिर आदमी कमावै, मैं थोड़ी कमाऊँ हूँ, उसकी माँ भी है, बेबे भी है, खर्चे दुनिया भर के हैं। तो उन तै पूछ के देख ले एक बार, मन्नै घणी जरूरत है। ना, ना बेबे, मैं ना पूछती, बेशक तू फोन काट दे। एक बात बता मन्नै, मन्नै 1 घंटा हो लिया आड़ै आए नै, वो छोरा कित खड़ रह्या जाके? मन्नै कह के जा हो, कित जा है अर कित आवै है। तू बुझ्या करै ना। मन्नै तो बड़ो दे है जिद्दे माँ माँ करके ना, बाप की होया करै दाब, आप पूछा करो। माँ। ले आ गया। ये रोला मचा रह्या है, या खरीदती बार कुंडी खुड़काण लाग रही, कुआड़ तो खोली। अरे हमने तो कोई सुनी नहीं भाई, ऊंचा ही सुना है, तन्नै बेरा सै। आजा। हाँ बेटा प्रीति, कई दिन में चक्कर लागे तेरा, किधर है तू? हाँ बस अंकल, मैं तो यहीं रहूँ हूँ, आप तै कुछ बताण आई थी मैं। बताण आई थी? म्हारे तै के बताण आगी बेटा तू? नू है, मन्नै थोड़े पीसा की जरूरत है, थम मेरे पीसे साध दो, थारी इज्जत बच जाएगी। थारे तै तो कुछ मैं बताऊंगी। इज्जत बच जाएगी? ये के कहना चाहो तू? पीसे तू ले ले, इसमें बात इज्जत वाली कौन सी आगी? अंकल, मैं प्रिया के बारे में कुछ बताण आई हूँ। प्रिया के बारे में? प्रिया के बारे में क्या बताओ बेटा तू? और ब्याह शादी हमने ना बराम होए। तमने क्यूकर ब्याह कर दिया अंकल? ब्याह तो वा पहले करे बैठी थी। के कहै है छोरी? आंटी, मैं तो सही कहूँ, जै यो थप्पड़ प्रिया कै मार दिया होता ना, तो थारी इज्जत खराब ना होती आज। के कहने का मतलब है तेरा? थम के सोचो, वो चार दिन मामा के जा रही थी? मामा के ना जा रही थी, वा कोर्ट में धक्के खाण लग रही थी ब्याह करण खातर। इस मारी मैं उसके ब्याह में ना आई। प्रीति, के कहण लाग रही सै? मेरी बेटी है, मन्नै उस पर पूरा भरोसा है, और हमने तो गाजे बाजे तै ब्याह करा उसका। पूरी बरात आई है रे। मानू अंकल जी, आपनै विश्वास है अपनी छोरी पे, पर है ना, उनने प्लानिंग करके करा है सब कुछ। प्लानिंग करके करया है? हाँ, और वो छोरा थारी जात का भी कोनी। के? हाँ, मैं तो उसकी गैल पढ़ूं, मन्नै बेरा है ना, आप तो माँ बाप हो, लेकिन मैं भी उसकी गैल ही रहूँ थी, मन्नै सारा बेरा उसका। फिर प्रीति, तन्नै पहले क्यों ना बताई? पहले भी बता सके थी। बेटा, ब्याह तै पहले बता देंदी ये चीज। के कहो थी बता? कहूँ तो के थी, अल्ट्रासाउंड करवा लेते। मैंने बात करी थी नर्स तै, माँ तो एक बार बेरा नहीं के आंगनबाड़ी में भी ले जाने की कहती, उड़े के काम है? आंगनबाड़ी में आजकल दवाई दुवाई दिया करें ना। अच्छा, बाकी माँ अर मनीषा अपने तै भी ज्यादा राजी हो रही है। और अच्छा, दादी कोनी बनेगी, वो बुआ बनेगी, राजी कोनी हो? या तो है। फिर? ठीक सै तो फिर सांझ नै फ्रूट फ्रूट ले आऊं, खा लिया करो ना, मुस्टे कुतरे जा। मेरा जी ना करता, पाणी तै ना करो ना, जी ना करे तो। फिर एक काम करया करो ना, घर में लेने की क्या जरूरत है, थाम ए बेच दिया करो बैठ के रोड पर। खरीद के खातर ले फिर बेचने हो तो। कोई ना, मनीषा खा ले, ठीक है, थोड़ी बहुत वा बावड़े होगी दे तै। वा तकड़ा बावड़े थी इसी शुरू तै। फिर गाम थम नू कर दी, सांझ नै हो ना गा, खाली पेटे करवाया कर अल्ट्रासाउंड। सवेरे चल पड़िए तड़के बखत है। हाँ, ठीक सै। आज मुहूर्त सै? ना, मुहूर्त कोनी, पर आज की छुट्टी थी ना, जाता काल फिर छुट्टी करनी पड़ेगी। के बात, तन्नै करनी छुट्टी, मन्नै करनी होगी। मनीषा गैल चली जाऊँ तो? ना। क्या रहने दे। उन्हें ना बेरा कहेगा। ठीक। स्कूटी चलानी आवे तो दोनों चली जावांगी। स्कूटी तो उन्हें बेरा, हमने बेरा किस चलानी आवे। ठीक सै, कोई बात ना, थम ले जियो। सूट भी लाऊंगी दो तीन, साड़ी ना पहरी जा मेरे पे, सूट लाऊंगी ढीले ढीले। सूट कड़े पहरेगी? पहरूं तो मैं ही। अरे कोई कोन पहन दे सूट साट। हाँ, माँ सब पहरण देगी। रहने दो, थारी बात न्यारी पाओ, थारी माँ की न्यारी पाओ के। अक सूट साट कोन पहरा रहा? कुछ ना बताई, थमने तो नू भी कही थी, पढ़ाई कोन करनी, नू कोन करना। और माँ ने आगे तै कही मेरे तै चला के, बेटी पढ़ लिए तू भी मनीषा गेल्या। थारी किमे न्यारी बात, थारी माँ की न्यारी। तेरी भी न्यारी पावां। मेरी तो पावे ही न्यारी है, मेरी तो जिक्र तीसरी बात पाओ तेरी तो। माँ सारी हाण बैठी रहे, एक आधे भाभी धोरै बैठ जाया कर। भाभी धोरै आज कुलदीप की छुट्टी सै, भीतरे सै वो। हाँ, छुट्टी सै। तन्नै बेरा है ना, पेट तै हवा, ध्यान रख्या करी उसका। मैं तो कॉलेज में जाई जाऊँ हूँ। सारा ध्यान रखूं। तड़कै एक कटोरी दही की खुआऊं धक्का तै, एक चमची लगा के मुँह कै, ना माँ, कोन खांदी। के खावेगी? अनार पड़े, उनको खा ले। हाँ, खा लूंगी मम्मी, मैं खा लूंगी। माँ, वा खावै कोनी, खुआणे पड़ेंगे, ठीक सै। मैं जी धोरै बैठूं ना, मैं तो अच्छे भले राजी बोल के न्यू खुआ दिया करूं, अर अगली खा भी ले है। इब तेरा के करै, तू तो एक बार कह दियो कि हाँ खा ले प्रिया खा ले, न्यू क्यूकर खावैगी वा? धोरै बैठ जाया कर, थोड़ा तू खा ले, थोड़ा उन्नै खुआ दे। शर्म आवै सै मेरे तै, मेरे धोरै तो खावै ही कोनी किमे भी। खा लूंगी माँ, मैं खा लूंगी, आप खा ल्यो, न्यू करेगी। मैं तो माँ कसूती राजी हो रही, मैं तो बुआ बनूंगी अब। तू बुआ बनेगी, मैं दादी नहीं बनूंगी। और फिर? किमे कोनी करणा, मैं तो ले बैठी रहूंगी अपणा। हाँ, ये कौन सा काम कर ले माँ तू, किमे कोनी करणा। ये तो ले करूं सूं, ओड़ै बैठी, ओड़ै बैठी, फिर अपणा घरां काम पा जाएगा मन्नै भी। सारे काम तन्नै ही पावैंगे, है ना? और? वा ए बात सै, ठीक सै माँ। एक बात बताऊं? माँ, फिर आपां न्यू बता, छोरी होगी तो के नाम धरां, छोरा होगा तो के नाम धरां? छोरा हो गया तो। मौसी। राम राम जी। नमस्ते मौसी। और ये तर राम राम। न्यू क्यूकर बोले जी, बैठो। न्यू क्यूकर बोले? कुर्सी दे तेरी मौसी नै। धोखा कर दिया था हमने म्हारे गेल। हमने के धोखा कर दिया जी? इससे फालतू के झूठ बोलोगे थम? तमने जात भी लुको ली अपनी। के बात जी? जात के पूछी थी किसे ने म्हारे तै? पूछी ना थी, बतानी तो थी। हमने तो प्रीति ने बताई सै, बोले तो दूसरी जात के, थारी जात के कोनी। दूसरी जात के हैं तो फिर के बात होगी? सां तो इंसान हैं, जानवर तो कोनी। अर तम बूझो तो बता दें हम। हमने बेरा पाट जाए तो हम कराए कोनी। और फिर बात तुमने देखनी थी ना, रिश्ता लेके गई। म्हारे तो दिक्कत ए कोनी, हम के देखां। भैया, आए, इतना बड़ा धोखा, हैं? तू चार दिन मामा नाम लेगी और के कहेगी थी? और हांड उसके लिए कोर्टां में, और पाछे प्लान करके सारा ने जब हमारे रिश्ते लेके आए हैं। बाबू, थारे खातर या बात ज्यादा जरूरी है, थारी औलाद की खुशी। मैं राजी हूँ, खूब खुश हूँ, बस उससे मैं थारे खुशी होनी चाहिए। और थारी इज्जत तो ना उछाली ना। ये तू तो खुश है, पर हम के मुंह दिखावां गाम में, अब दूसरी जात में छोरी ब्याह दी। ठीक सै, न्यू कर, घर नै चल, तलाक करवाऊंगा मैं तेरा। बाबू, मैं कोन देती तलाक, न्यू किस तरह तलाक करवा दोगे थम? मेरी औलाद सै तू, मेरा हक सै तेरे पे। हाँ, तो ये भी इस घर की बहू हूँ मैं। चौधरी साहब, के कहो सो, देखो, बिंध गए सो मोती, रह गए सो पत्थर, मेल मिल रहे बालकां के, दिक्कत के सै आपने, न्यू बताओ। आज कौन देखे सै जात बिरादरी? जो बेइज्जती होनी थी वो तो हो ली जी, ये उल्टी ले जाओगे तो भी इज्जत कोनी आ वापिस। के फायदा, घर बर्बाद करना थारी मर्जी है। यो काम तो धोखे धोखे में हो गया था, और आखी देखी माखी कोनी खाई जा। इसने घर नै लेके जाऊंगा, चाहे इसकी लाश ले जानी पड़ो, ना चली तो। इसकी तो लाश ले जाओगे जी चौधरी साहब, एक छोटी सी जान और भीतर पड़न लाग रही, उसका के करोगे? तम नाना नानी बनने वाले हो जी, खुशखबरी थारे खातर तो, अर तमने तो खुश होना चाहिए इस मौके पे। के बात होगी तो? घर नै ले जाके दूसरा ब्याह कर देंगे, दूसरा ब्याह कोनी होंदा के? बोली बात करोगे जी, इब तो कुछ एक आदमी नै बेरा है, और यो काम करके तो सारा देश नै बेरा लग जाएगा, नाक कट जाएगी अपनी। अरे बाबू, ये तो कोर्ट मैरिज करके चोखा याड़ै ना रही, उल्टी ओड़ै चली गई थी, तब सुख शांति तै आपां ने ब्याह करया, तो याड़ै रह जांदी ना, नाक तो फेर कटनी थी। बाबू, मन्नै माफ कर दो, मानूं मेरे पे गलती हुई है, पर मैं के करती, घर में बतांदी तो थम मेरा ब्याह कोन करवाते, जै मारे मन्नै यो कदम उठाया। ठीक है बेटा, हम भी माँ बाप सां, छो तो हमने भी आया था, लेकिन के करां, चलो तू खुश है ना, तो हम भी खुश हैं। चौधरी साहब, तेरे जुग जुग खेड़े बसियो, भला हो तेरा।